ब्राझील पावलेले आसा आणि आयज आमचे 8 जनरल असेंब्ली जे वर्ल्ड फिशर्स फोरम पिपलाचे ऑर्गनायझेशन जे नॅशनल फिश वर्कर फोरम एफिलेटेड आसा 7 वर्सां पयलीं आमी हे 7वी जनरल असेंब्ली न्यू दिल्ली केल्ले आणि तेन्ना 50 कंट्री आमच्या इंडियेक येवन सगळे वर्ल्डाचे मुद्दे आमी न्यू दिल्ली उलयल्ले आशिल्ले आणि आयज आमी नॅशनल फिश वर्कर्स फोरम जो वॉज इन्स्ट्रुमेंटल इन फॉर्मिंग दी WFFP in 21st November 1997 in New Delhi. आयज आमी 2 मेंबर इंडियेचे येयलेले आसा. हांव एक आसा आणि एक आंध्र प्रदेशाचे लक्ष्मी ते एक आसा आणि आयज आमी इंडियेचे मुद्दे जे गोंयचे इंडियेचे मुद्दे जे आसा ओशन ग्रॅबिंग, एक्वाकल्चर, सागरमाला एक्सपान्शन प्लॅन, WTO एग्रीमेंट ऑन फिशरीज सबसिडी, क्रॉस बॉर्डर इश्यूज हे सगळे मुद्दे आमी आयज हे वर्ल्ड फिशरीज फोरमान आमी दाखयतले आणि जे इश्यूज जे स्मॉल स्केल फिशरीज जे लोक जे आमचे वर्ल्डाचे फिशरमॅन तांकां त्रास जातले तेजेर आमी उलयतले, रेझोल्युशन पास करतले आणि आमी WTO UNक आमचे रेझोल्युशन धाडटले की तुम्ही आमचे ओशन, आमचे पर्यावरण, आमचे ऑक्युपेशन पिड्यार करू नका म्हणून आमी आयज ह्या इंटरनॅशनल प्लॅटफॉर्माचेर आख्खे कंट्रीक उलो मारतले. सो आमी हिंगाच्यान मागता की इंडियाच्या सरकारान जे सागरमाला एक्वाकल्चर जे आसा हे बंद करचे कित्याक हे सगळे आमचे इंडियेचे गोंयचे पर्यावरण नुस्तेकारांक काबार करता.